सोच के देखी, एगो बेटी की जिंदगी बिक रहल बा बाजार में। पैसा, गाड़ी, फ्रिज, टीवी, बस ई तोहफा के नाम पर शादी। कारो जानत बानी, ई दहेज के जहर रोके खातिर 1961 में बनल दहेज निषेध अधिनियम। आजादी के बादो आग ना बुझल, लड़की जरेली, घर टूटल, समाज चुप्पी साध ले। सरकार मजबूर होके कानून लैलस। ई कानून में दहेज लिहल, दहेज दिहल दोनों अपराध बा। अगर केहू इमे अपराधी पकड़ल गई तो इमे 6 मास के सजा हो सकेला, अधिकतम से अधिकतम 2 साल के हो सकेला, प्लस जुर्माना 10,000 तक हो सकेला। IPC 498A के साथ ससुराल वालों को भी जेल के सजा के प्रावधान बा। सवाल उठल बा, कानून तो बन गई लेकिन सोच कब बदली? आजो हजारों केस बेटी के सपना तोल रहल दहेज के तराजू में बा। दहेज अपराध बा, परंपरा नइखे। बेटी बचावल समाज बचावल बा। जागरूक बनी, आवाज उठाई और भोजपुरिया ज्ञान केंद्र के सब्सक्राइब और फॉलो करी।